लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख है। असां जूं ॻाल्हियूं JSN मास जे चेयरमैन नामियारे लेखक जनाब अब्दुल ख़ालिक जुणे जे हिसाब सां जारी आहिनि। असां जुणे जे हिसाब सां मुख़्तलिफ़ निशस्तूं कयूं, मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं कयूं, मुख़्तलिफ़ माण्हुनि जे हवाले सां उन्हनि खां पुछो। हाणे असां उनजे इंटरमीडिएट उते पहुतासीं त जुणे जे साहब लाड़काणे में 3 शख़्सियतुनि जो ज़िक्र कयो गुज़िरियल क़िस्त में। जुणे जे साहब अवां हाणे आस्ते आस्ते जॾहिं किताब पढ़िया आहिनि ऐं तव्हांखे ॾाके बॾाके ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब जी जेका पॉलिटिक्स आहे उन जे बदिरां हिकिड़ी ॿी पॉलिटिक्स बि मिलणु शुरू थी जेका साईं जेम्स सैद जी हुई। त कहिड़ियुनि ॻाल्हियुनि तव्हांखे उते मुतासिर कयो आहे, फ़र्क़ु विधो आहे तव्हांजे ज़हन में? हा साईं, हाणे जीअं गुज़िरियल दफ़े पाण ॻाल्हि कईसीं त 70 जी जेका इलेक्शन थी आहे उन में बि मां पीपल्स पार्टीअ जो हामी आहियां, उनखे ॼाण थो। पर इन वक़्त में इन सां गॾोगॾु कुझु साईं जेम्स सैद जे बारे में ऐं शेख मुजीब रहमान जे बारे में बि मालूमात मिलंदी रही ऐं उन्हनि खां बि मां मुतासिर आहियां। अने इहा शऊर जी घटिताई चइजे त उन महिल ताणी मूंखे इहो सही असां न आहे त इन्हनि में केॾो वॾो फ़र्क़ु आहे। मूंखे लॻे पियो त थोरो फ़र्क़ु आहे, थुल्हे लेखे जेके आहिनि से प्रो पीपल इहे माण्हू आहिनि त गॾोगॾु उहो थियणु लॻो हो मूंखे। इन 70 जी इलेक्शन मुहिम दौरान ख़ासि तौर ते उहा ज़बरदस्त मुहिम हली, पूरो सॼो साल हली ऐं मुकमल आज़ादी हुई पार्टियुनि खे, त माण्हुनि जी बि दिलचस्पी वधे। पहिरियों दफ़ो पाकिस्तान में आम चूंडियूं पियूं थियनि, माण्हुनि जी वॾी दिलचस्पी, हिकु माण्हू हिकु वोट जे बुनियाद ते पहिरियों दफ़ो हुई जंहिंखे जनरल इलेक्शन चइजे। तव्हां अंदाज़ो कयो त उन वक़्तु का मीडिया कान हुई, उन जे बावजूदि जेतिरो मूंखे यादि पए थो त 60% वोट पिया हुआ, जेतिरा पोइ कॾहिं बि न पिया आहिनि इहो सॼो TV अख़बार न अचण जे। त उहा ॻाल्हि हुई, पर इहो अचणु लॻो हुयो। पोइ इलेक्शन थी, उन जा जेके रिज़ल्ट आई जेका इलेक्शन जी, अवामी लीग शेख मुजीब रहमान जे क़यादत में उहा अक्सरियत सां खटी आई। पीपल्स पार्टी मजमूई तौर ते 2 नंबर ते आई ऐं 5 मां 2 सूबनि में उनखे सिंध ऐं पंजाब में अक्सरियत मिली। ॾिसो सिंध में बि प्रांचल असेंबलीअ खे मूंखे मेजॉरिटी न मिली। सही ॻाल्हि, पीपल्स पार्टीअ खे मेजॉरिटी त पंजाब में मिली भुट्टे साहब खे पहिरियां। सिंध में बि नेशनल असेंबलीअ में हुन मेजॉरिटी सीटूं कयूं, 27 सीटूं मूंखे यादि आहे, हुन मां 18 पीपल्स पार्टीअ खयूं। पर सिंध असेंबलीअ में 60 मां पीपल्स पार्टीअ जे टिकट ते 28 माण्हू चूंडिया, ॿिया वरी पोइ आज़ादु आहे जिन में जाम सादिक अली बि 4-5 माण्हू त मेजॉरिटी थी। त एतिरो जीअं अॻे पाण ॻाल्हाए आया आहियूं त थोरो घणो सियासत में अचणु, कुझु किताब पढ़ण सां शऊर अचणु लॻो हुयो, त इहा ख़बर पई त भई ओवरऑल अवामी लीग खे अक्सरियत आहे, पीपल्स पार्टीअ खे सिंध ऐं पंजाब में आहे, होॾे अवामी नेशनल अवामी पार्टीअ खे आहे, त माना इन्हनि खे मिलणु घुरिजे हिकिड़े कॉमन सेंस त थोरी बि सियासी ॼाण रखण वारो माण्हू। पर पोइ मुख़्तसर ॻाल्हि कजे या तारीख़ आहे, उन जे डिटेल में वञण जी ज़रूरत न आहे। त ज़ुल्फ़कार अली भुट्टे ऐं फ़ौज एस्टेब्लिशमेंट पंजाब अवामी लीग खे इक़्तिदार न पियो, अवामी लीग खे इक़्तिदार जे वञणु माना पंजाब जी डोमिनेशन ख़तमु थियणु, जेका हू कंहिं बि सूरत में न पिया चाहिनि अलॻि थी वञे। पर छो त जेकॾहिं अवामी लीग खे इक़्तिदार पियो मिले त उन जा असर ज़ाहिर आहे हिते ॿिया जेके सूबा या क़ौम सिंध, बलोचिस्तान, पख्तूनख्वा, उन्हनि खे बि ऑटोनॉमी ॾियणी पए हा। तंहिं करे हुननि चयो त या त हिननि खे मारे मञाइजे या हलिया वञनि। उन मंसूबे में हुननि खे पॉलिटिकल सपोर्ट जी ज़रूरत हुई, या जीअं चइजे त आॾो उहो हिकिड़ो वली ख़ान अक्सर मिसाल ॾींदो हो त बाबा हिते सियासतदान इहो रोल अदा था कनि जेको जंग में सिपाहीअ जे आॾो वारीअ जे ॿोरी जो हूंदो आहे, उन जे पोयां सिपाही हूंदो आहे, आॾो वारीअ जी ॿोरी नज़र ईंदी आहे। त हुननि खे उन जी ज़रूरत हुई, उहो जेको आहे ज़ुल्फ़कार अली भुट्टे हुनखे फ़राहम कयो, जो इहो स्टैंड वरितई त पार्लियामेंट में न वेंदासीं, अॻु में तइ कयो इक़्तिदार जी विरासत कीअं थींदी। ऐं पोइ इहे मशहूरु हुन जा
ॿ बयान आहिनि। ॿियो त घणो आहे, अॼुकल्ह डॉन अख़बार अचे थी पई जेको फ्राम प्रीवियस पेजिस, उन में काफ़ी शयूं उन में वरी वरी अचनि थियूं पियूं, पर ॿ उन जा ख़ासि आहिनि। हिकिड़ो स्टेटमेंट ॾिनई त ढाका में इजलास पहिरियों उते कोठायो वियो हो, केर बि न वेंदो ढाका हितां वेस्ट पाकिस्तान खां, वञे त उहो वन वे टिकट वठी वञे, जे मोटंदो त उन जूं टंगूं न हूंदसि। हिकिड़ो इहो ॾिनई। ॿियो ॾिनई त इक़्तिदार जे मुंतक़िल करिणो आहे त पोइ ईस्ट पाकिस्तान में अलॻि, उते जी पार्टीअ खे मेजॉरिटी पार्टी वेस्ट पाकिस्तान जी खे अलॻि ॾिजे। त ख़ुदि सुवालु इहो थियो त वेस्ट पाकिस्तान नाले त उन महिल का शइ हुई ई कान, त हू पाण खे ज़बरदस्ती वेस्ट पाकिस्तान जो लीडर बि चए बाबा हाणे ॿ हिसा आहिनि, ईस्ट पाकिस्तान में अवामी लीग आहे त वेस्ट पाकिस्तान में मां आहियां अक्सरियत, जॾहिं त वेस्ट पाकिस्तान हुयो ई कोन, सिंध ऐं पंजाब हुयो। त इन्हनि शयुनि मूंखे इहो अहसासु ॾियारियो। ऐं जंहिं ॾींहुं इहो स्टेटमेंट ॾिनई त ॿिए प्राइम मिनिस्टर कयो, होॾे इक़्तिदार ॾियो, होॾे असांखे ॾियो, उहो मुंहिंजो आख़िरी ॾींहुं हुओ। मूं उन महिल डिसाइड कयो त मां ग़लति सवारीअ में चढ़ी वेठो आहियां। पोइ सवारी छॾियो? पोइ मूं सवारी छॾी उन ॾींहुं। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, अॼु बांग्लादेश जे ठहण खे बि 50 साल थी विया ऐं 51 साल शुरू थियसि डिसंबर खां पोइ। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि, मां हिकिड़ो आम माण्हू आहियां फ़र्ज़ु कयो, ऐं हिकिड़े सियासी अॻुवान खां सुवाल थो पुछां त पाकिस्तान जे उन वक़्त जी, हीअ लफ़्ज़ आहे उन वक़्त जी, यया वारी, अयूब वारी बि न, जनरल यया वारी, जनरल टिक्का खान वारी, जनरल नियाज़ी वारी फ़ौज, ठीकु आहे, उन पाकिस्तान जी फ़ौज खे अंदरि त ख़बर हुई न त हुन पाकिस्तान में सूरत हाल कहिड़ी आहे? हूंदनि ख़बर, ज़रूरु मां त नथो चई सघां यकीन सां, पर हूंदनि। पर जेतिरी शोरश आहे, जेतिरी बग़ावत आहे, जेतिरी लातालुकी आहे बाक़ी पाकिस्तान खां होॾे, ठीकु आहे, उहा त भुट्टे साहिब जे बयान मां बि ज़ाहिर थी थिए न। जेको होॾे वञे त वरी हेॾे न अचे, जेको मोटंदो त जंगू भञी छॾींदासीं। ईअं हो न 25 मार्च जे पार्लियामानी सेशन खे रोकण लाइ, ठीकु आहे, पहिरियों 3 मार्च थियो, ठीकु आहे, हाणे उहो थियो। मां त चवां त हिकिड़े पासे नैप आहे, उहा इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु आहे, ॿिए पासे ॿी का बि पार्टी कान्हे। हीअ ॻाल्हि ॿुधिजो जुनेजा साहिबु, उन वक़्तु हुननि खे ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खां बहितर हिन पाकिस्तान में ॿी का सियासी पार्टी हुई न, ठीकु। भुट्टे साहिब खे करणु खपे या न, इन ते नथा ॻाल्हायूं, पर इन जो मतिलबु आहे त स्ट्रेटजिकली हुननि ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जी चूंड त सही कई न, स्ट्रेटजिकली त ही ख़ाली हुआ हिते, त उन सॼे बाक़ी पाकिस्तान खे भुट्टे साहिब जे मार्फत हुननि, इहो ठीकु था चवां मां? हा। हाणे पाण हिकिड़े अचूं था त अहिड़ी सूरत हाल में जॾहिं पॉलिटिक्स आहे ई अपॉर्चुनिटीज़ जो नालो, त पोइ ज़ुल्फ़िकार अली भुट्टे त अपॉर्चुनिटी वठी वज़ारत उज़्मा बि हासिलु कई, में ॾोह कहिड़ो आहे? बसि ॾोह कोई कोन्हे, मां पोइ हुनखे अपॉर्चुनिस्ट थो चवां। ठीकु आहे, ठीकु आहे, हा न त पोइ हिकिड़ी उसूलनि जी सियासत, ॿी जेका आहे सा अपॉर्चुनिज़म जी सियासत। ॾोह इहो कयईं त हू दावा पियो करे जमहूरियत जी, अवाम जी, जंहिं ते अॼु ॾींहं ते हले थी, अवाम जे फ़ैसिले खे हुन न मञियो। ॾोह हुन इहो कयो त अवाम जे फ़ैसिले खे न मञई, जमहूरियत खे न मञई, जंहिंजी उहो ॻाल्हि थो करे, इहो वॾो ॾोह आहे। बाक़ी इक़्तिदार जे लाइ जेकॾहिं सभु कुझु जाइज़ आहे त पोइ त ठीकु आहे, पोइ त दुनिया में कंहिंखे बि असां सही ग़लति नथा चई सघूं। बाबा जंहिंखे जेको मौक़ो मिले थो उहो खणे थो पियो। पोइ जेकॾहिं ज़ियाउल हक़ खे इक़्तिदार जो मौक़ो मिली वियो, उन पंहिंजे हुनजे सां कयो, त पोइ उन ते बि ॾोह कोन्हे को। अपॉर्चुनिटी हुन बि अवेल कई, हुनखे मौक़ो मिलियो, उहो हुन मौक़े मूं फ़ाइदो वरितो, त पोइ ईअं त न आहे न। असां ॿियो अवाम, असां त हिकिड़ा जनरल प्रिंसिपल्स हुन ते ॾिसंदासीं न।
ऐं हैरत जी ॻाल्हि आहे न, अॼु ॾींहं ताईं इहो ई थो चयो वञे त पीपल्स पार्टी अवाम जी पार्टी आहे, पीपल्स पार्टी जमहूरियत जी आहे। याने हाणे त इहो बणायो वियो आहे त पीपल्स पार्टी जमहूरियत जी कसवटी आहे। जेको पीपल्स पार्टीअ जे पासे आहे उहो जमहूरी, जेको उन जे पासे न आहे त उन हिसाब सां परखिबो न। मतिलबु मां सिंध जी ॻाल्हि थो कयां, मूंखां तव्हां ॿियो हर माण्हू खां पुछंदो बाबा तूं जो सिंध जी ॻाल्हि थो करीं, सिंध जे भले लाइ तो छा कयो आहे, मूंखे उन बुनियाद ते परखिबो। त जेको माण्हू अवाम जी जमहूरियत जी ॻाल्हि थो करे उन खां उन ते हिसाब किताब कबो न। जुणेजा साहिबु, तव्हांजो पार्लियामानी पॉलिटिक्स में ईमान न सही, पर उहो तव्हांजे लाइ हराम त कोन्हे न मूंखे हा या न कयो। न इहो तव्हां मूंखे जवाबु ॾियण जो न मुंहिंजो अर्ज़ु ॿुधो न, मां इन में छा त अॻियो सुवालु उहो तफ़सील ॾींदो। न मां इहो चवंदुसि त इहो ईमान न ईमान जो सवाल ई न आहे। न हराम, ईमान ऐं हराम जो सवाल ई न आहे। इलेक्शन, लेट मी मेक क्लियर, छो त हिते इहो घणो थो थिए। इलेक्शन हिकिड़ो थींदो आहे सियासत में नज़रियो या सियासी प्रोग्राम, ॿी थींदी आहे हिकमत अमली जेका उन प्रोग्राम खे हासिलु करण लाइ ठहंदी आहे। टियों थींदो हिन तौर तरीक़ा जंहिंखे टैक्टिक्स चइबो आहे अंग्रेज़ी जंहिंमें। इलेक्शन में हिसो वठणु न वठणु सियासी प्रोग्राम त छॾियो, हिकमत अमली बि न आहे, टैक्टिक्स जो हिसो आहे। कॾहिं तव्हां सम्झो था त हाणे वठणु खपे त वठिजे, न वठिणो आहे न वठिजे। दुनिया में मिसाल पिया आहिनि, शजरे ममनुआ त न आहे न, बिल्कुलु बि कोन्हे। मां चवंदो इहो सवाल ई न आहे। बुनियादी हिते जंहिंखे बणायो वियो आहे, त के माण्हू चवंदा आहिनि त असां गैर पार्लिमानी सियासत कयूं था, ॿिया वरी अॻु में चवंदा बाबा असां जेको आहे उहो 73 जे आइन जे तहत ई हक़ वठंदा। माना अॻुवाट इहो हिकिड़ो बुनियाद ते था, हालांकि इहो बुनियादी सुवाल न आहे। तंहिं करे इहो इम्पॉर्टेंट आहे न त इलेक्शन में हिसो वठणु ईमान जी निशानी आहे। न ईमान नथो चवां, यादि रखिजो, हा हराम ऐं हिलाल थो चवां। हा ॾिसो, तव्हां जे मकतब फ़िक्र मां आया न, हा उन में पाकिस्तानी सिस्टम में सैयद जे इलेक्शन खां पोइ अवां पोइ पाकिस्तानी सिस्टम में इलेक्शन खे हराम करार ॾिनो। इहो सियासत में टर्मिनोलॉजी डॉक्टर साहिबु एब्सोल्यूट इहो मुजरद न थींदी आहे। हराम चयो इहो हिकमत अमली आहे। असां इहो चयोसीं, असां इहो चयो हुनजे में त हाणे हिते जॾहिं बंगाल जो इहो थियो जो एॾी क्लियर कट मेजॉरिटीअ जे बावजूदि जॾहिं हुनखे न मिलियो त हू इन ते आयो त हिते हाणे नॉर्मल जेको डेमोक्रेटिक प्रोसेस आहे उन सां हक़ न मिलंदा। तंहिंजे करे हिते रियासती सिस्टम में बुनियादी तब्दीली अचणु घुरिजे। माना हुन पोइ आज़ादु सिंध जे लाइ ॻाल्हि कई त भई असां त 25 साल जो बिल्कुलु इहो रिकॉर्ड भरियो पियो आहे त 25 साल तोणी 71 तोणी 24 साल पाकिस्तान में जमहूरियत लाइ सही जिदोजहद कई हिते जे नेशनलिस्टनि, जंहिंमें सभ खां अॻिरा बंगाली आहे, उन्हनि जमहूरियत जे लाइ कई। पोइ जॾहिं उन जमहूरियत जो इहो असरु थियो, पहिरीं बंगाल में पोइ बलूचिस्तान में, त पोइ इन ते असां आयासीं त हिते इन तरीक़े सां जेको नॉर्मल आहे वोट जो 1 मैन 1 वोट, उन सां हिते मसइला हल नथा थियनि। तंहिंजे करे कयो हराम हिलाल जो हिते सुवाल ई न आहे, हिकमत अमली टैक्टिक्स जो सुवालु आहे। ठीकु आहे। हा हाणे अव्हां जे मकतब फ़िक्र जा अॻु हुआ या हाणे आहियो त उन में हीअ ॻाल्हि मौजूदु आहे त असां इक़्तिदार हासिलु कंदासीं। बुनियादी ॻाल्हि इहा न आहे इक़्तिदार वठिजे न वठिजे, असेंबलीअ में वञिजे न वञिजे, इहो न आहे। छो त सवाल आहे हिते सिस्टम जो। हाणे मतिलबु चइजे थो न त असेंबलीअ में वञिबो पोइ हुते हक़ मिलंदा। हाणे हिकिड़ा दोस्त जेके आहिनि असांजा ई, उहे चवंदा आहिनि असां इलेक्शन में इन करे छो नथा वठूं त पार्लियामेंट में 50 जी अक्सरियत आहे, तंहिं करे फ़ैसिला सभु बुनियाद थींदा। मां इन सां बिल्कुलु बि इख़्तिलाफ़ थो कयां, इतफ़ाक़ नथो कयां त छाकाणि त 50 जी अददी अक्सरियत आहे, इन जे करे उन ॾी डॉमिनेशन हूंदी। जेकॾहिं ईअं हुजे हा त पोइ जॾहिं बंगाली गॾु हा, बंगाली पाण ई मेजॉरिटीअ में हा, सिंधी बि उन्हनि जा हामी, बलोच बि, पोइ त
वाह हुजे या पोइ ज़्यादती छो पए थी, पोइ बि पंजाब पियो करे, जंहिंखां उहा मेजॉरिटी अलॻि थी वई। त इहो छाजे करे हो, इहो हिन सिस्टम जे करे जेको बेसिकली कॉलोनियल सिस्टम आहे। मतिलबु हिंदुस्तान 40 करोड़ माण्हू आहे, को 2-2.5 लख अंग्रेज़ आहे, उहे कीअं पिया हुकूमत कनि, कॉलोनियल सिस्टम जे ज़रिए। त उहो सिस्टम जी ॻाल्हि हुई। तंहिंजे करे असांजो बुनियादी जेको मक़सदु आहे, या चवंदा सिस्टम जी तब्दीली था असां चाहियूं। मूंखे बाक़ी इलेक्शन हराम न आहे। न ठीकु थियो, हा। तव्हां इलेक्शन बि करे सघो था, पार्लियामानी थी सघे सिस्टम जो थी। हिसो बि थी सघो था, हा। इक़्तिदार मिले त उहो बि। पर अवा हिकिड़ी आख़िरी ॻाल्हि जो की निशस्त जी मूंखे सुवाल आहे मुंहिंजे ज़हन में। अवा चेगवेरा वारो इनकलाब त नथा आणणु चाहियो? न, असां त अदम तशद्दुद अवा पार्लियामानी सिस्टम था आणियो? नॉट नेसेसरली। पोइ जेकॾहिं मुख़्तसिर ॿुधायो त तव्हां छा था चाहियो? हा, असां हाणे सभु तजुर्बा हिन रियासत खे जेका ठहियल हुई, इन खे ईअं ई शिकिल में इन खे बहितरी करण जा सभु ख़तमु थी चुका आहिनि। माना तजुर्बा थिया पूरा। हा, असां हिन रियासत जी में बुनियादी तब्दील थियणु चाहियूं। ऐं असां हाणे चऊं था त ॾिसो न, हिकिड़ो पाकिस्तान कीअं वजूद में आहे। पाकिस्तान 47 में आयो, उन खां अॻु में त कोन हो न। सिंध हुई, पंजाब हो, बलोचिस्तान हो, असां हुयासीं, हज़ारे सालनि खां हुयासीं। पोइ ऐं असांजे फतह बि कोन कयो विया। कोई न चवंदो त सिंध खे फतह कयो वियो जीअं मोहम्मद बिन क़ासिम कयो या ॿिए कयो। न। ठीकु आहे। त पोइ हिकिड़े मुआहदे जे बुनियाद ते गॾु थियासीं, जंहिंखे सभु मञनि था। उन जे माना 40 जी करारदाद, उन जे पास थियण ते बि हिकिड़ा के सुवाल आहिनि। पर बींग कारे कोट वारो असांखे इहो सम्झायो वियो आहे त बाबा कोशिशि कजे त आर्गूमेंट उन ते रखो जेको एक्सेप्टेड हुजे। त इन ते सभु मुतफ़िक़ आहिनि न, त पाकिस्तान इन ते ठहियो हुयो। असां बि उन जे बुनियाद ते शामिलु थियासीं। जेकॾहिं शामिलु थियासीं, ठीकु आहे। हाणे जॾहिं वरी जे मुआदनि खां पोइ उहो प्रोग्राम 40 जी करारदाद फेडरेशन न आहे, उहा कन्फेडरेशन। हाणे कन्फेडरेशन त छुटी, पोइ फेडरेशन जे लाइ असां माना हितां जा नेशनलिस्ट बंगाली, सिंधी, बलोच, पठान सभिनी कोशिशूं कयूं। उन जवाब में उन्हनि खे जेल मिलिया, थाणा मिलिया, गोलियूं मिलियूं। तंहिंजे करे असां आहियूं त हाणे बाबा मुआदो नथो हले न, जंहिं बुनियाद ते गॾु थियासीं उन ते जेको आहे फ़ैसिलो थियणु खपे। त 40 जी करारदाद तहत जंहिंमें आहे त कॉन्स्टिट्यूएंट यूनिट्स शल बी सावरन एंड ऑटोनमस, सावरनिटी उन्हनि जी मञी वञे। पोइ उन सावरन हैसियत में उहे फ़ैसिलो कनि त गॾु रहणु था चाहिनि, अलॻि रहणु था चाहिनि, गॾु रहणु चाहिनि था त कहिड़नि शर्तनि ते रहणु था चाहिनि। बाक़ी जेको हलंदड़ सिस्टम आहे इहो महकूम क़ौमुनि खे फुरण जो ई आहे। जीअं हाणे ई ॾिसो, वसीला जेके आहिनि सिंध जा, बलोचिस्तान जा आहिनि, सभिनी खां वधीक ग़रीब उहे आहिनि, सभिनी खां वधीक मार उहे था खाइनि पिया। गैस जेको आहे सिंध बलोचिस्तान थो पैदा करे, सभ खां घणो ॿाहिरि पंजाब थो। बंदर सिंध जा आहिनि, उहे मिल्कियत सॼी उहा मर्कज़ जी आहे। कस्टम जे नाले सां उहो सॼो हुनजो आहे। गैस हुनजी मिल्कियत आहे, पेट्रोल मर्कज़ जी सिंध जी आहे ई न। त इन सिस्टम में त हक़ न मिलंदा। बाक़ी हीअ त हिकिड़ो जबर जे ज़रिए रियासत हले थी पई, तंहिं करे असां उन में तब्दीली था चाहियूं। जुड़े साहिबु ॻाल्हि कढी अथव त कन्फेडरेशन आहे, 1940 जो बेस कन्फेडरेशन आहे। पोइ सैयद खां वठी अब्दुल ख़ालिक जुणे जे ताईं उन्हनि अॼु ॾींहं ताईं कन्फेडरल पॉलिटिक्स छो न कई आहे? न त 71 ताईं त शमूल साईंअ जे ठही वियो पाकिस्तान। ठीकु आहे न। हाणे ॾिसो, हक़ीक़तूं जेके थियनि थियूं पॉलिटिक्स में, जेम्स हैड सां हिकिड़ी वॾी ज़्यादती आहे हुन जे ते। त हिकिड़ो हुनखे सुवालु लॻंदो आहे त भई हुन इहा अमरावादी सियासत पार्लियामेंट जी न कई, इहा वॾी ग़लती कई हुन जे ते। ॿिए पासे वरी इल्ज़ाम इहो लॻंदो आहे जेम्स हैड ऐं हुन वक़्तु ॿियनि लीडरनि ते त भई हुननि पाकिस्तान जी छो कई, उन महिल मुकमिल आज़ादीअ जी ॻाल्हि अंग्रेज़नि हू कनि। हाणे इहे सभु ॻाल्हियूं बिल्कुलु एॾा मुतज़ाद ऐं इन ख़्यालु रखणु त हुननि ठही वियो पाकिस्तान जेको बि ठहियो।
उन में उन्हनि कोशिशि कई, जीअं मां वरी बि चई सभिनी सिंधी कई, त इनखे हिकिड़ो फेडरेशन सही माना में हिकिड़ो जमहूरी मुल्क बणायूं 71 तोणी, त इहा ई सॼी कोशिशि आहे। जेको ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे इक़्तिदार ते अचण खां पोइ बि जारी आहे, जंहिंजी शायदि ज़िक्र थियो आहे या न थियो आहे हितड़े, त साईं GM सैद उन सदर भुट्टे जी ख़िदमत में अर्ज़दाश्त जे नाले में खुलियल ख़त लिखियो अथई, हिनखे जमहूरी बणाए असां तो तावन करण लाइ तयार आहियूं। पर जॾहिं इहे सभु ज़रिया बंदि थी विया, बंगाल खां पोइ वरी बलूचिस्तान में ऑपरेशन थियो, त पोइ हिन जे ते हाणे हितड़े ॿियो चारो कोन्हे को हिन जे ते। पर जॾहिं कन्फेडरेशन जो प्रोग्राम वरी खणी सिंधी बलोच पख्तून फ्रंट ठहियो आहे, उन 84 में, हा 84 में उहो कन्फेडरेशन जो प्रोग्राम हुयो, त बिल्कुलु साईं GM सैद जूं असां हिदायतूं त इन्हनि जी सपोर्ट कयो, उन्हनि जे जलसनि में बि असां चवंदो त वञो, जेका थी सघे उन प्रोग्राम में जी सपोर्ट कयो। पर पोइ तव्हां ॾिठो त उन्हनि सां छा, उन्हनि ते केस दाख़िल थी विया। यानी तव्हां इन मां अंदाज़ो कयो न त हिते रियासती सिस्टम जी छा पोज़ीशन आहे। जॾहिं बंगाली मेजॉरिटीअ में आहिनि, 54 ऐं 46 बाक़ी आहे, उन महिल हिते पेरिटीअ जो उसूल लागू कयो थो वञे, बराबरी। बाबा 2 सूबा आहिनि, वनूट ठाहिण जा 2 मक़सद आहे, हिकिड़ो त सिंधी बलोच पख्तून नेशनलिज़म खे काउंटर करणु, ॿियो वरी बंगाली मेजॉरिटीअ खे, त उते पेरिटी हलायो वियो। पोइ सिंधी बलोच पख्तून फ्रंट एग्ज़ैक्ट उहो ई मुतालबो कयो त जेके हिते 4 सूबा आहिनि, जेके चइनि क़ौमुनि जा मुल्क आहिनि, इन्हनि खे पेरिटी ॾियो। चयूं इहे गद्दारी था कनि, उन ते गद्दारी जा केस हलिया, हफ़ीज़ पीरज़ादे मुमताज़ भुट्टे केस भोॻिया। त इहे सभु शयूं ॿुधाइनि थियूं उन जे में, त जे हक़ मिलणा आहिनि त उनजो हिकु ई ज़रियो आहे त बुनियादी मुआदे ते वञिजे। जनाब अब्दुल ख़ालिक जुणे जे हिसाब सां असां जूं ॻाल्हियूं जारी आहिनि, ऐं असां मुख़्तलिफ़ पॉलिटिकल ऐं मुख़्तलिफ़ हुनजे हिकमत अमली जे हवाले सां या ख़ुदि संदी ज़ाती पॉलिटिक्स जे हवाले सां हुन पंहिंजे उमिरि जे 70 सालनि में छा छा ॾिठो आहे, असां कोशिशि कंदा तव्हां ताईं पहुचायूं। लीडर TV सां गॾु रहिजो, वरी ईंदड़ प्रोग्राम में गॾु हूंदासीं। अव्हां जी वॾी महिरबानी। लीडर TV खे सब्सक्राइब कयो, पंहिंजे दोस्तनि खे ॿुधायो, साथियुनि संगतियुनि खे ॿुधायो। अव्हां खे जेके बि माण्हू हुजनि, अब्दुल ख़ालिक जहिड़ा, अब्दुल ख़ालिक खां सुठा, अब्दुल ख़ालिक खां घटि सुठा, ऐं उमिरि जा केर बि हुजनि, छोकिरा हुजनि, छोकिरियूं हुजनि, मर्द हुजनि, मायूं हुजनि, उन्हनि वटि का बि मणिया हुजे, उहे लीडर TV जे मार्फत सॼी दुनिया जे सिंधियुनि खे, सॼी दुनिया, ऐं ॿोली जो को शर्त कोन्हे। जेकॾहिं अव्हां खे का उर्दू ॻाल्हाईंदड़, का पंजाबी ॻाल्हाईंदड़, सराइकी ॻाल्हाईंदड़, बल्ती ॻाल्हाईंदड़, का माई बि मिले थी, को मर्द मिले थो, उहे सभु असांजे मंच ते अची पंहिंजी ॻाल्हि करे सघनि था। हिकिड़ो शर्त आहे त उन्हनि जी ज़िंदगी में को न को किरदारु ज़रूरु हुजे। असां सां गॾु रहिजो। वॾी महिरबानी।